आछे प्रकारेती आपण सेवेताणी सेर कार्यक्रम आनंद लेरेछा। कारण बोलेवाळो धुंदेर माई छ, सांभळेवाळ आपण सेवेताणी विचार करेछा। कारण संत महात्मा के, आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागरू, आई माझी। कारण सज्जनो, आज परमार्थ करणो कोनी वेरो, जीवेन भगवानेर नाम लेणो कोनी वेरो, कारण की संसाराच्या पायी देव आठवत नाही। प्रत्येक जीव आपण संसारेर माई छा, अन संसारेर माई रेर बाद देवेती विसर पडच। कारण सज्जनो, आज घरे माई देवी देवता छ आपणे बोले चालेवाळ। याडी बापेर आशीर्वाद लो, जीवने म निर्व्यसनी रो। कारण की याडी बाप जो छ, याडी जो छ, जेवढा आपण पेटेर माई वेते, वो वेळा आपणो गुण कोनी देखी हो, आपणो अवगुण कोनी देखी। निस्वार्थी सेवा कीधी, आपणेन जतन कीधी हो। कारण संत को, आई माझा गुरु, आई कल्पतरू। येरे बाद दर्शन जरी लिये ऊ याडी, स्वतः सारू दर्शन लेनी महाराज, मार छोरा राचो वेईचे। मंगळवार जरी उपास पकडी जगदंबा देवीरो, तो छोरा सारू पकडच। स्वतः सारू काही करेनी, कारण ओन संत के, ऐसी कळवळ्याची जाती, करी लाभावी ना प्रीती। करताणी सज्जनो, कळवळार जात छ, कळवळा याडी बाप करच। आज ओ बेटान, आज ओ तरुणीन याडी आणि बाप ओळखवानो वरे सारू भजन छ। को संत, भजन पूजन कशासाठी? तर माणसाला माणुसकी देण्यासाठी. येरे सारू भजन छ भिया। वा। कारण याडी बापेर विषय देखा जरसे काही किदी आपणे सारू। छ काई मालम रे, छ काई मालम, ए गाव वेला, हे दान गाडीचा संसार जोडे। सुखे दुःखे बातोई कामी पडे। छ काई रे ओ दन याद होय न कोनी। माता माली रोज कदारी ओ करण सेवा। भजन सांभळे पुरता कोनी भा। वा। घर नींद कोनी आरी, चाल भजने कन, येरे सारू भजन छे महाराज। हाव। भजनेर परिवर्तन होणो। अरे वा, वा, वा। भजने माईती। हा। सांभळणू भजन। वा, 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 वा। कोम कधी कधी आबा आते ताणू आपण कानेती सांभळे, ये वडती न ओडती छोड दिने। छोड दिने, छोड दिने। जीवनेम जर बदल पाडेल छ, हा, तो आबा ध्यानेती भजन सांभळो आणि मनेती सांभळो। अरे वा, वा। ध्यानेती सांभळ्या, हा, मनेती सांभळ्या, जनच हमार माई परिवर्तन विय। वेजाय, वेजाय। नाही तर परिवर्तनेर आज गरज छ सज्जनो, हा। परिवर्तन वेरो कोनी वेरो। कोनी। हे बाण बाजू लागल तमारो। हा, भाई बोल। हे सारी घरे बाजू अंधारे। हा। वत कुण चलावी तमारो, काई मालम रे। काई मालम। हे तारो गदाउयो जलो। पान पाचोळा घर तमारो। हा। वो घरे में तो सारी अंधारो। अंधारो। र कोनी अंधारो? रनी र। वोरे माई याडी आणि बाप आपणे जन्म दिने। अरे वा वा वा। आज स्लॅब छ। हा। वो काळेम स्लॅब न र। न र, न र। हमार घरे पर खड पाचोळा र। हा, हा। अंधारो र घरेर माई। जरूर र। वो जागे पर आपणे जन्म दिने। शाबास। कारण सज्जनो, अतरा त्रास लेतानी आपणेन जन्म दिने छ। वा रे वा। म्हणजे आपणे संसारेम याडी बाप सुखी रेणू आणि शाबास। दुखी न रेणू। न री चाय। कारण पान पाचोळा घर तमारो, वो घरेम सारी अंधारो र। अंधारो र। वोरे माई जन्म दिने, जन्म। दिने। संसारेर माई दी दी घाघरा कोनी मळे ओनू। वा रे वा वा वा। मळे काई? मळे कोनी। हातेन बंगडी कोनी र। कन पिसा न र। न र। ई प्रसंग याडी आणि बापे परेन गोच। शाबास। काई र? हे गोविया दे बाई दीदी बगारिया। ए याडी बापेरी रे दीदी जोडी। करदारी गाव सारी लडी रात काई मालम रे। काई मालम। वा भाई वा, रे। काळेचा संसार जोडे। सुखे दुःखे मा दोई कोनी पडे। काई रे हो धनया सोयना। कोनी रे दीदी। माता मारी रे। धोको माय बापो। याडी बापेन धोको। अरे वा। याडी बाप तमार घरेम जर हसते रिय, खिलते रिय, वा, तमारो संसार खिलतो रच। जरूर रच। कारण की याडी बाप जो आशीर्वाद दच नी, ई जन्मो जन्म खुटेनी। खुटेनी, खुटेनी। एक जमाना जर वो श्राप दे दिने, आयुष्यभर गाडी सदरेनी मार। अरे वा, वा, वा। हा। कारण की याडी बापे सरीक जगेर माई देवता छेई। छेई, छेई, छेई। घरी तरी माता पिता रहा। धड बोली नाही संसारा। संसारा। विश्वभरी आदरा मूर्ख जैसा। शाबास। जर याडी बाप घरेम छ, वो याडी बापेन हमने सदेर बोलणो कोनी वेरो। अरे वा। ज्ञानोबा राय कच, मूर्खेर लक्षण छ। जरूर छ कला। मनख्यार लक्षण छेई। हा, हा। घरी तरी माता पिता रहा, तार घरी याडी बाप छनी। छनी छ। धड बोली नाही संसारा। वा। सदेर बोलेस नी नी। हा। पछ विश्वभरी आदरा। तांडेर माई हो, तालुकार माई, जिल्हार माई, पछ मांगीलाल महाराज। वा। ये जर लक्षण हमार विय, वो मूर्खेर लक्षण छ करन के ज्ञानोबा राय। अरे वा, वा, वा। कारण संत जतावच सज्जनो, याडी बापे पर लक्ष, लक्ष। रकाडो। हे कोनी रे दीदी राम री दादा। हा। हे तारे सारू दीदी गारा का बारा। कोनी बापे ने ले दो दो सकाळी। वा भाई वा, सुखे दुःखे मा दोई। सगाई रे हो धनया। माता बाई रो बेगा दारी हो। हाल तो सज्जनो हा। वा, वा, वा। हाल तो छ। छ। पण म ई क्यूं तमने, बेहाल छ। हाव। याडी आणि बाप। वा। विचार करो, पेनारो काळ र। हा। चार चार बालबच्चा, पाच पाच बालबच्चा र। अरे वा, वा, वा। केनी केनी आठ आठ र। हा, हा। केनी नऊ नऊ। नऊ र। केनी 10-10 बी छ। वा, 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 वा। वो 10 जीवेन दी याडी बाप पोसे। शाबास। पोसे नी? जरूर। वो 10 जीवेन दी याडी बाप पोसे, हा। पण आज 10 जीवेन जर दी याडी बाप न पोसणो हुये तो काई, काई करा तम? वा। केनी केनी चार चार छोरी, पाच पाच छोरी, हा। दी दी चार चार बेटा। वा। ये पाच सात जीवेन जर दी याडी बाप कोनी पोसणो हुये रे सज्जनो। हा, तो काई फायदे जिंदगी छ आपणे? तो ज्ञानोबा राय कच, साबरी वाढलिया सरळा। सरळा। वरी फूल आत पोकळा। पोकळा। स्थान झालिया गळा शेळिया जैसे। वा। साटारो तुरा लगान कोई अर्थ छेई चा। छेई, छेई, छेई। काई कामी छेई। काई कामी छेई हो। नपुसक मनक्या काई कामेरो छेई चा। छेई रे भिया। हा, वा। काई कामेरो छेई चा। हा, हा, हा। नपुसक मनक्या काई कामेरो छेई। छेई। साबरीरो बन लगान काई अर्थ छेई। छेई रे। न काईच करेवाळो मनक्या। आहा। वो मनक्या ही कामी छेई। अरे वा। याडी बाप देव सबे दान कदा देवता। याडी बाप देव सबे दान कदा देवता। ए धोरा याडी बाप देव सबे दान कदा देवता। याडी बाप देव सबे भाव ढेर देवच। बेटान कच छ। मरी बाद बरकान रो। वा, वा, वा। देव छनी वो। हाव नी। वणून प्रभाती, वा, मिटे दाग बोलो जीवनेर माई। हा, हा, आछे बोलो। आछे बोलो जीवनेर माई। वा, वा, वा। अन वणून सुख दो सजनो, तम सुखी बणो छो, सुखी बणो छो। जीव दे बाळे बापड़ी बाजी करारो। ए भिया। वेळे माई सदा नीत मीठो बोलारो। हा, हा, हा। स्वर्गेरो सुख तारे घरे माई आता। याडी बाप दो सबे। जीवतेपणेम खोड़ी बाटी खरारो। खराणो। वेळे माई सदा नीत मीठो दाग बोलणो। बोली चाय, बोली चाय। मीठो बोलो सज्जनो। वा रे वा। आंगेर जन्मे याडी बाप छ ढेर। हाव रे। छ कोनी? छनी। छ। वा। पण आंगेर जन्मे याडी बाप कळेनी आपणे। वा, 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 वा। आंगेर जन्मे भगवान आपणेन, हा, कान दच। जरूर दच। पण वो कानेती भगवानेर भजन सांभळतो आयेनी। सांभळतो आयेनी। आंगेर जन्मे पग छ आपणे। हा। पण भगवानेर तीर्थ यात्रा करे सारू पग छे। छे, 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 छे। हात छ माय बाप आंगेर जन्मे दच भगवान हात। दच पण दान करतो आयेनी। वोती दान करतो आयेनी। वा रे वा। हा। कारण, हा, जीवनेर गती को संत। हा, हा। हा। वा। ऐसी दशा होईल पुढे। पुढे। मन होतील वेडे। वेडे, वेडे। संचोनी चोवीकडे आत्मज्ञान। वा रे वा। मन वेंडो वेजाय आपणो। वेजाय के लागो। हा। हा। वोर्यांग दान करो, आपण कपडा आपणच फाडेन लग जाय। शाबास। हा। वा, वा। ऐसी दशा, असो समय आय, आय, की स्वतःरो मन वेंडो वेजाय एकदम। हा, हा, पागल। वोर्यांग घडी साधल, घडी। साधले। जते दारू खाय, हा, हा, वते दारू खरा। ए भिया बोल। समाधान लिया तो वो न कचा थोरा। ए हा, हो। बेटा गोदडी मा हो, बापे ना दबाजा। मरे लागे, मरे दादा। जते ताणू खायवाळ छे। वते ताणी खराव। वते ताणू खरा। हा। ये वात जर समजन लेवाळ वे तो ओन छोरा कच। वा, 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 वा। कारण की माय बापो, हा, याडी बाप सुखी बणा जीवनेर माई। अरे वा। खायवाळ छेनी वते ताणू खराव होनो। खराव नी, खराव। आचो आचो खराव। खराव। एकूणा दात पडगे तो खायवाळ छे चा। वा, वा, वा। कारण सात बात बाई मना भारी मोठे। मरे ताणू याडी बापेन कोणी दिधो। देव पूजा मोठे बेटान खराव। याडी बाप देव। हा। सात पाच बाई। वा। मंडप भारी मोठो। मोठो। पण मरे ताणू याडी बापेन कोनी दिटो। वा, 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 वा। कालेना जोडगावनेर मा एक मृत्यू हो। हा। याडीरो। वा। एक मनक्या वो मटीर जागच के दिनो काही केलो। वा, वा। हा। पण सोसाय कोनी बिचारे। सोसायच कोनी कारण, हा, झाडेन फळ लागच। लागच, लागच। उ फळ झाडेन कळेनी फळ कसोच। उ खायवाळेन कळच। खायवाळेन कळच। वा। जो आपण कसे छा, हा, आपण याडी बापे सोबत कसे रे, आहा, कसे वावरे याडी बापे सोबत। आहा। शेजारी स्वतःन कळेनी, तांडेवाळेन कळच। वा, वा, वा। आपणीच बुद्धी खावस लोक, हा, आणि आपणच वासा मोज जावस। वा रे वा। कारण सज्जनो, हा, हा, जते सात पाच बाई मंडप भारी मोठो, आहा, मरे ताणू याडी बापेन कोनी दिटो। वा रे वा। कारण सज्जनो, हा, देखो याडी बापेन, वा, पछ रोन अर्थ छे चा। शाबास। छोरीन के काई एखादी मनक्या का रोरीच करतानी? कोनी के, केनी कोनी। बोडीन के दिया मनक्या? हाव। काई रोरीच रे आप? हा, हा। सेवा करे टाइमेन किदी कोनी। किदी कोनी। वा। बेटान किया? हा। अलग खरा रे ते। हा, हा, खराय टाइमेन कोनी खराय। पण छोरीन कच काई कोई? कोनी केनी। का केनी? वर माया वेगळंच महाराज। माया वेगळंच। हा। पण वर से साजरो दिसायनी, साजरो। दिसायनी। साजरो दिसायनी, छोरी करारेनी। प्रत्येक वेळा आपण छोरीवाळ छा। हाव। जेन छ वोनच अनुभव छ। वा, वा, वा। जेन छेनी वोन कळच बाकी। हा, जरूर कळच। अनुभव कच की बा छोरी चावती ती। हाव नी। पण एक छोरी छे परिवारेर माई, हा, मांगू बापू जायेर बाद। वा। हा, वो रोणोच वेगळोच। वो रोणो वेगळोच। हा। रोच बी। साजरो दिसायनी छोरी गारे। याडी बाप छ। हाव। आणि याडीन घर जाय दो छोरी रे। अरे वा। ठाल जावच काई? जाईनी, जाईनी। जाईनी। काई न काई खायला ले जावच। खायेन ले जाय। वा, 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 वा। वडदेर दाळ ले जाय। हा, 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 हा। चणार दाळ ले जाय। चोरीती ले जाय, पण जरूर ले जाय, सोय रेनी। कांदा लसण ले जाय। हा, भात का भुगडा ले जाय। ठाल जायवाळा छेई। छेई, छेई, छेई। कारण ऊ छोरी कच एकदम, हा। याडी आणि बाप चलगे। वा। मायरेर मजाच काई? छेनी। अब से बाई मनक्या बेटी जात। हाव। म पूछ्यू तमने न की याडी बाप जायर बाद म, याडी बाप हेते जन मजा छ क याडी बाप जायर बाद म मजा छ बाई? हा। शाबास। इस अनुभव। वा। भाई भोजाई कसेही रे दो, आहा। पण जे दन याडी बाप चलगे, हा, वो मायरेर मजा चलगे। वा। ऊ छोरी। शाबास। अन कसो स्वभाव छ छोरीरो? आहा। घडी बार हसलो, घडी बार रे। हाओ। मेला दीदो जावाळो बापू घरा बाबरा। भले, भले, भले। बोले दी बेटा बाला घरा। साधवती सायनी छोरी घरा रेनी। वा भाई वा, घडी बार छोरी। 8 वर्षेर विये, हा। 10 वर्षेर विये। वा। 12 वर्षेर विये घरेन। हा, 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 हा। परभाती भांड धोवन। वा। साधवणा हसेन लग जाव। हसेन लग जाव। देखो तो खरी अनुभव। हाव नी, प्रेम देखो नी। अन छोरान भांडण देखो एकदम तो। 6 महिना बोलीन महाराज। 9 वाजे ताणू घर आईनी। हाव नी। वोन देखणो पडच। वा, वा, वा। कारण ऐसी कनवळ्याची जाती। हा, हा। कारण वो याडी भेन छ, वा। वो भेने पर लक्ष दो माय बापो। शाबास। वोर सोई साजरो दिसायनी साजरो। दिसायनी। घडी बार रोवाळो, घडी बार। हा, हा, हा। मेला दीदो जावाळो, बापू घरा बाबरा। भले भाई भले। वो बोले दीदे डबारा जा घरा। साजरो दिसायनी छोरी घरा रेनी। हा, हा, घडी बार। छोरी जा। रिसाणो बी छ घडी भर, हा। अन हसणो बी छ। छ, छ, छ। हात पकडन लिया। वा। बाटी खालच। खालच, खालच। अन हीच परिस्थिती तम बेटा सोबत करन देखो। जमेवाळो छेई। जमेनी, जमेनी। 8 दन बोलेवाळो छेई। वा। सदर देखेवाळो छेई। हा, हा, हा। काम धंदो करेवाळो छेई। छेनी, छेनी, छेनी। ऊ जो छोरी छ सज्जनो, हा, हा। फक्त जिवाळारो घर छ, जिवाळारो। 12 कोसेरो फेरो दान। हा, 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 हा। कोनी लागी वोर थकान। अरे भले भाई भले। बापे सारू निकळ जान, याडी सारू सहारा। हा, हा, हा। ओ प्रेम दुख भुला जा जाए। साजरो दिसायनी छोरी घरा रेनी। वा भाई वा, ताई वा। छोरी जा। जवानी रे। 12 कोसेर फेरो खा। हा। पण याडी आणि बापे सारू ऊच यारा। अरे वा, वा, वा। बापेने एक प्रकारे बाजेर हेट वतार दो। शाबास। आणि वो भेनेन फोन कर दो। वा। वावरेम काम करेवाळ बी येऊ। हा, तो वत दाताळा फेक दिये। वतच दाताळा फेक दिये। शाबास। खोळो पण कोनी काढ। हा, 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 हा। घर दाटी आय। वा रे वा। आणि छोरान के चाल जल्दी। हा, हा, हा। ल मोटरसायकल। हा, चाल। नानान भेटेन जाय। वा रे वा, वा, वा। बिहार मामार फोन आय। वा। मोटरसायकल पर बेस जाय। आहा। साडी बदलावा कोनी। वा, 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 चप्पल बदलावाळ छे। छेनी रे, छेनी। वसच मोटरसायकल पर बेस जाय। वा। आणि बेसेर बाद ताबडतोब वोतेती घर आय। आय। आणि मोटरसायकल हेट उतर जाय। शाबास। उतर गी वो। उतर गी। एक चप्पल मोटरसायकल कन पड जाय वो। हा, हा, वतच पड जाय। एक दरवाजेर माई जाय। वा, वा, वा। जाय बरोबर बापेरे गळेर माई पड जाय। शाबास। येन छोरी कच, येन छोरी। को छे। याडी बापेरो जीवाळो, शेवटी बाजारो करो। याडी बापेन समाळो, खवो चरे उधारो। आहा। भेन मायेर नरो दुवे जावा धरा। ए साजरो दिसायनी छोरी घरा रेनी। ए भाई, सारी बात। छोरी जावा। ए दबारी रे। ए दबरा। देख याडी बाप। बापेर जीवाळो। हा। अन ऊ बापेरो छोरी पकडच गळो। गळो। गळो पकडेर बाद, वा, वतेती काई आंग वच सेन कल्पना छ सज्जनो। हावनी, हावनी। कारण, वा, मुलगापेक्षा मुलगी बरी। आणि प्रकाश देतो दोन्ही घरी। दोन्ही घरी। करतानी सज्जनो, वा, संसार छ। वा। जना को हमारो महादू महाराज। वा। भेने बदल। शाबास। जीवाळा दिको सज्जनो। आचो को। करतानी, हा, जीवाळा आये दो बदले माई जीवनेर माई। शाबास। भेने बदल। वा, वा, वा। याडी बापे बदल। शाबास। अन ऊ जीवाळा आपणेर माई जर विय, हा, तो। तो खरो नातो कळच, नातो। कळो छे। मितान कठीण छ भिया। हावनी। ये संसारेम रेणो। वा। संसारेम भजन करणो। हावनी। संसारेम एक प्रकारे परमार्थ करणो। अरे वा। कठीण छ, कठीण। छ। कु करू रे भजन तारो, आंग दुवाळो। कु करू रे भजन तारो, आंग दुवाळो। कु करू रे भजन तारो। आंग खुलो लारा अंधारो। करतानी सज्जनो। वा। कु काई भजन कर मनक्या। हा, हा। गरज छ सज्जनो। अरे वा, वा। पण आजेरो भजन खूब सपाय आगो आणि। आजेर आचो भजन छ। आंगेरो कलियुगेरो भजन र ऊ, हा, ऊ कठीण र। वा, वा, वा। आज सोपा छ आज। सोपा छे। कु करू रे भजन तारो, आंग दुवाळो लारे अंधारो। कु करू रे भजन तारो, आंग दुवाळो लारे अंधारो। माधव बासु से काई। वा भाई वा। ए बोल बोला। खाना पीना उबो सुधारो। कठीण छ सज्जनो। हा। आजेरो भजन खूब आचो। आचो। हमारो हरिभक्त परायण महादू महाराज। जरूर। हमारो छोरा संजय। हा। आजी हमारो मांगीलाल महाराज, वा। दाबडीवाळ। वा, वा, वा। एक जीवाळार भजन किदे। हावनी, हावनी। जेणे करुनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची। हरीची। ऐसी कीर्तन मर्यादा संतांचे घरची। अरे वा। वो भजनेम पुण्य वच। जरूर वच। वो भजन सांभळेवाळेन बी पुण्य मळच। हा, हा। बोलेवाळेन बी मळच। अरे वा। पण काई भजन वेरगेच। हा, हा। कठीण वेगो छ सज्जनो। अरे वा, वा। आंगेवाळो बोलन चलगो तो लारेर तयारी करच। तयारी करच। कड कास, कड बांधन। कड बांधन। वा। वोपर एक भजन र आपणो। कुणसो? ठीक छ रे, छाई छ जको। हा। आतेरो भजन छे वो। अरे वा, वा। मिठे वेन भजन करो, एक संप्रदाय माई कीर्तनकार देखो। हा। 1.5 घंटा कीर्तन करच। जरूर। पण 1000-1500 लोक जरी विय, हा तो। तो महाराजेर सन्मान करच। करच, करच, करच। शिको नी। हावनी। एकमेकेर मान सन्मान करेर शिको, अपमान करेर मत शिको। शिकाचा महाराजा। रामेश्वर। अपमान वेरो छ रे से भजनेर माई। हाव। सेवा भायार अपमान कररे छ लोक। वा। हा। हाव। सेवा भायार अपमान कररे। कररे, कररे। एक मुसलमान दोस्त बनाव। वा। अन वो दोस्ते सोबत मस्जिदेम जाव। जाव, जाव। अन मस्जिदेम जाजार बाद म ऊ नमाज कु पढच। ऊ देखो। ऊ देखो। वा। अन 12 ताणी वोन पूछो, क्यों भैया, तेरा अल्लाह कैसा क्या है? वो के, महाराज, हाँ, मेरा अल्लाह है। सन्मान करिए वो। वा। ढेर वत काईच छेनी। हा, सन्मान करिए। वा। अन आपणे लोकून पूछो तो। हा। सेवा भाया भाटार नंगारा वजावी काई? एक तोरणा करल लोक। हा। वा। सेवा भायार ई फटू छ काई? वा, वा, विचार करे जो। बणगो नी बा। हा। सेवा भाया नरे नारी किदो काई? करना को कोनी तम। हा। वा। का केर छेचा? हा, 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 हा। जर सागरे माई भाटा तर सकच, वा, तो सेवालाल महाराज नरे नारी का कर सकेनी? करच, जरूर करच। पोरान जाव छा, धको बार जाव छा, कुण कच सेवा भाया पाव छा। ए, हा। पोरान जाव छा, धको बार जाव छा। कुण कच सेवा भाया पाव छा। ए थोडा पोरान जाव छा, धको बार जाव छा, कुण कच सेवा भाया पाव छा। पोरान जाव छा, धको बार जाव छा, कुण कच सेवा भाया पाव छा। पोरान जावच। हा। तमार हमार सरी। वा। सेवा भाया धोकेन जावच की? जाव, जाव। से पोरान जावच, धको मार जावच। जावच। कुण क सेवा भाया पावच? वा। धको मारे वाळे सेवा भाया पावच की? अतरा नकामच काही। बनेले पर आंगे पाछेती जय सेवालाल। हा, लारती काम देखे तो वलटे। निकाल काम वोल टेलरेर। घरे पर जर सेवालाल महाराजेर धंडल लागे तीन समजाय के। घरेम जर दन भर जर आपण जमेनी सजीवन। हाव। येथे पाहिजे जातीचे। हा, हा। येड्या गबाळ। जातेर मनक्या लागे रे, वा। वोर लायकी लगावणो लागे मनक्यान। शाबास। जना सेवा भाया पाय। वा रे वा, वा, वा। पोराने जाव छा, धको मार जाव छा। पोराने जाव छा, धको मार जाव छा। ए! मत कर बाप हात बेचायसे। बोला, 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 बोला। ऊंचे भाव देख रोज आपणो तमाशो। निष्काम मुजोरी कर जाव छा। पोराने जाव छा, धको मार। रामदास भियानच कूचू आब। हाव। पिंपळगामे वियो जको पाप। वा। तीर्थेप धरावच कोनी। किंवा पांगरीम किदो जको पाप। हाव। तीर्थेप धरावच नी। हाव। अन तीर्थेप हो जको पाप कत धरायच? अरे। गंगा। कत धोया आपण? मोटे नंदी। ठीक छ। आतेरो पाप तीर्थे पर धरावच। हाव। पण तीर्थे परेरो पाप कती धरायनी माय। वा रे वा, वा, वा। हा। बस। शाबास। तीर्थे पर पाप कररेस लोक। वा। हा। ज्ञानोबा तो ई कच, गुरु दाविले वाटा। वाटा। घेऊनी तीर्थ तटा। तटा। धुवूनी मळकटा बुद्धीचा तेणे। वा। ज्ञानेश्वरी कच। कच नी। आपणे मेर जो कचरो छ, आपणे मेर जो मळकटपणा छ, हा। आपणे मातेम जो घाण छ, वा। ई घाण तीर्थेर काठेप धरावच। शाबास। पण वतेर घाण, हा, हा। पिंपळगामेम धराय। आत कशेन धराय? भक्तीरो मीठो फळ पापेरो नाही। ए हा हो। पोरा मातानी यारी बजेरे गाणी। वा भाई बोल। खोटो जातानी न भजन निष्काम रोज। पोरा भक्तीरो फळ मळ। मळ। पापेरो फळ नाळी। नाळी। भक्तीरो फळ मळच। मळच, मळच। पण पापेरोई फळ मळच। मळच, पण नाळी मळच। हा, ऊ नाळी मळच। वा। पोराम जातानी, हा? एकेमेकेप दाचा गाळी। गाळी। कोण कोनी सांभळवी राजू? हाव नी। पोराम गाळी दच लोक। दच न दच। काही सेवा भाया कोचो बसता। हाव नी, हाव नी। भेनेप गाळी म सांभळो चुकू। वा, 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 वा। कैक लोक गाळी देच। हाव नी। गाळी छोडन आव सज्जनो। वा, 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 वा। अवगुण छोडन आव। हाव। सेवा भायान को हमार मायर जो अवगुण छ, हा, हा। हमको हमार मायर अवदसा छ। हा, ई तारकन लेल। ई तारकन लेल। वा, वा, वा। अन तारे मायरो सद्गुण हमार मायना। हा, छोड हमार सामू। बदलरच कोनी बरा। वा। बदलाव आपणो जीवन रे। हम गुण साव थाव जगेन। काशीचा पोरा रोवा हस। ए हा हो। आवता घरेती रे एक दन रोष। बोला, बोला, बोला। आता दिन लोक आता भाजी भरोसा। गरज ये वातेर सामने ना। और भिया? तीर्थेप जाओ। वा। सत्संग परमार्थ करो। करो, करो। पण सवय बदलो। बदलो, बदलो। हाँ, सुधार ले अपना जीवन। हाँ, बस हो गया तेरा भजन। कतराक दन बोलो करिया माय बाप। हाँ। कतराक दन सांभळू करिया। अरे वा। बदला रे जीवन एक दन। हाँ। बदलाय सही मेळ बेसेनी मेळ। बेसेनी। निदान लाखेती पूजा करिया। हाँ। तीर्थ हजारीती करिया। अरे वा वा। मग भजन काढली दोय। हाँ। तुझे रूप रे वडे, वो बात मने बी करतो आज। पण मग करू नी। हाव। हा। जाग जरा धर्मा नीती रे मनक्या, मत वाग सोता। जाग जरा धर्मा नीती रे मनक्या, मत वाग सोता। बापेर आज्ञाम चालेवाळो। बेटा। गुरु आज्ञाम चालेवाळ। शिष्य। मालकेर आज्ञाम चालेवाळ। पत्नी। हाव। असे प्रत्येक जर उदाहरण लिदे आपण, वन पत्नी कच मालकेर आज्ञाम चालेवाळ। वा, वा। सिस्टेम चालेवाळो, टाइमेम चालेवाळो भजन्या। हाव। टाइमेर बार चालेवाळो भजन्या के। वा, वा, वा। सेरे सारू नियम छेनी बा। हाव नी, छ, छ, छ। मत वाग धर्माने धीरे मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। धर्माने धीरे मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। मलेलार चलगो राजा रावण। आहा। हातेती लंका किदो दहन। बोला, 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 बोला। रावण खोलिया घडीमा। आहा। शेवटी काही छेनी हातेमा। बोला, बोला। लोक देखरे घणा बेटी रे मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। जाग जरा धर्माने धीरे मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। हरिपाठ देखेन पुस्तक। हाव। मनोमार्गे गेला। ते तेथेच मुकला। हरिपाठ स्थिरावला तोची धन्य। वा। मनेर सांभळोच मन। हा। मनेन समजाव। वा। की भा, हा, मन 60 वरस वेगे। वेगे, वेगे। तू को दारू पिलदो? पिलदो। पिलदो। हाव। तू को तमाकू खालदो? खालदो। खालदो। तू दारूवाळे कन, गंजीवाळे कन जो करन को चलो गो। चलो गो, चलो गो। अब मन 60 वरस तार सांभळतो आहे। हा, हा, हा। अब हनु कर, काई? म कूचू जको तू सांभळ। मनेन केरो। हनु केरेच काय राजू कोई? कोईच केरे कोई। मनेन समजाव, हा, मनेन प्रबोधन करो। म तमनेन कूं असो काही कारण छे। वा। तमनेनच को, हा, की बाप मन बस्यो बा। वा, वा, वा। 60 वर्षे ताणू तारो सांभळतो आईचू। हा। अब म कूचू जको तू सांभळ तू। सांभळ। जय राजा को धर्म समालो। हा। आपणे हातेती आपणो भलो। बोला, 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 बोला। ये आती राधा, बेजान बोलो। बोला, बोला। मांगो जवानी सपने पूरो। हा, हा, हा। एक कच्ची चक्कर मा कच्ची रे मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। धर्माने रे मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। वन धर्म कच। हाव। हा, जेर जको धर्म समाळो, हा, आपणे हातीती वच आपणोच भलो। भलो। आपणो भलो करेन लार लाग। अरे वा। दुसरेर भलो कोनी सज्जनो। शाबास। कारण स्वतः सारू दे। हा। याती राजा बेठान बोलो। बोलो। मांगो जवानी सपने बोलो। हा। छ काई असो नेम? छेनी। की बाप, वा, बेटार जवानी मांगस। हा, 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 हा। बेन बेटा असो छ काई आपण जवानी बापेन देवाळो? छेई चा। वो बेटार, हा, वेन चले गे सज्जनो। वा। याती राजा, हा, बेटान जवानी मांगच, जवानी। मांगो छे। रीत न र। हा। तरी पण दिनो, तरी पण। दिनो। चंचल बाणा। हा। सोचेनी आपणो। जबरी पर जबरीती घरेमा दुखडो। हा। देख भला मनख्या। सोतारो सोचणो। बोला, बोला, बोला। फिकर वेरे बा कोई छेनी आपणो। लोक जात रे तारे कांधे रे। मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। मानक्या। मत वाग स्वतःमाने धीरे। चंचल मन। वा। सोचेनी आपणो। हा, हा। बळजबरीती पग दुसरेर खोंदणो। अरे वा। आपणो मन, हा, आपणो सोचेनी। शाबास। ज्ञानोबा राया को, हा, देवाये ऐसे कैसे? कैसे? जे ज्ञानियाची मती भरसे। वा। मार्ग सांडोनी अनारिसे चालता देखे। शाबास। भगवान को की ज्ञानी मनक्या छ, हा, गीता गाथा पाठ छ, वा। अन अतरा रेर बादी भयो को का? कहा बा? कुण पूछो? अर्जुन भगवानेन पूछो। शाबास। जन भगवान रेन केला, अर्जुना, हा? हनू छेई। काई छ? काम क्रोधापायी तयाची कृपेची साठवण नाही। वा। ऊपर कृपा छे कलान ओर माई काम करोच। म भजन्या, हा, म गायवाळो, वा, वा। मारकन संपत्ती, हा, हा। मारकन जोड जमा। वा, वा, वा। म पणावाळो। बस। ये जो होटो लावच मनक्यान, शाबास। ज्ञानी रेर बादमा जो बिगडावच, हा, येमा अहंकार क्रोध छ सज्जनो। वा, वा, वा। अन वो क्रोध आपणे कनच छ। हाव नी। आपण वैरी आपणे कनच छ। जरूर छ। पण वो वैरीन मारेर प्रयत्न करो, वा। तमारो जीवन सफल वच, सफल। वेजावे। धर्म चलो बोला नीती। मांगू केरो राजा बेटी रे मन के। करण हुई सेवा। संत छो, बोलतू बोलतू शब्द रे शब्द वेगे, विजय उदाहरण माफी मांगू छू आणि मारी पुरता म थांबू छू। सद्गुरुनाथ महाराज की।